हेलो, राम राम सा, खमा घणी। तो सुबह की टाइम है, 11 बजे 40 मिनट, 12 होने वाला। तो आज भी ये थो कि आज की कारण भी ये रही। तो आज मैं कह्यो तो भाई मने गाँव जाणो है, टाबरां री छुट्टी पड़ी, 17 तारीख हूँ गाँव जाई। भी ये विचार हतो, रात है भी यही विचार हतो। तो सुबह बेगा उठ्या, भाई मने आज गाँव जाणो है, गाँव जाणे रो विचार हतो। पण टाबरां ना भी ये विचार हतो कि आज गाँव जा। मैं भी सोच्यो मैं गाँव जा, तो पण गाँव आज जाईज्यो कोनी। 19 तारीख रे, तो वो हमारे भी हो कि वो घी ही पायो करे तो भी वो ये तो मैं देखियो अब गाँव जहाँ मैं 17 रा 18 रा भी होत हूँ जाई री, पीरिया भी है तो मन में, पण मेली कोनी। कोई बात कोनी, आजू की तो ये था, काले 18 तारीख रे हूँ जाई घरे। जो मेल है तो काले शाम री ने तने परिया भी खारे जाणो बेचारे, 19 री तो हूँ जरूर जाई खारे। तो कई कारण के सुबह में 7 बजे उठ्या, टाबर बीजा है तैयार होने लागा, तो मैं देखियो सब्जी रोटी बनाऊँ, तो आप गाँव गियोड़ा तो के गाड़ी ले आओ। बस में, मैं बस में भी जात पा, पण बस में यहाँ है के हेमान तो गोडे, हेमान खास करे तो मड्डा हड्डा तो पड़े रहे तो कोई कोनी, माथे यो ना कोनी हरंगार सबे बीजे थे, तो मैं क्यों भीड़ में ना खराब हो है, कोई पग है बीजो दे, बसां भीड़ हुई करे। तो मैं भले ये पैक कीवड़े पासे टूटा टूटो है, खराब हो है, तो ये कारण बस में मैं भी गाड़ी ना अडीक्या, भाई गाड़ी में होरा जा। या नहीं हमजो गाड़ी ना अडीकती अडीकती थी, ये थी रो लेको जाओ। पण ठीक है, बैठा आज का तो काले सुबह निकलनो भी विचार है। तो घरे भी अजे यहाँ है के हंभाल बीजी काई नहीं बनाई, बनानी है। हाहू जी है तो घर रो भी काम है, गुए है, बकरे है, घरे भी काम करे और केना भी हेलो करनो पड़े तो वो भी हेलो की टाला को करावे। तो इतनी टाइम को मिले, मने के तू आ तो घरे हंभाल बीजी बना। तो मारो भी विचार आज पूरो हतो, पण हम की आज जाईज्यो कोनी। आज भी भाई मोटोड़ो आवे तेड़न हारू, क्या वो गाँव तेड़न आनी भी रीति है, तो गाँव जाहे तेजमाल ते। उआ में एक मोंजे मोमे दीकरी बहन परणावड़ी है, उगे ने तेड़े ले जाए। और हूँ तो पछे लारे रही ज रही। मैम छोटोड़ी हती तो उगे ना मोंज भाई छोटोड़ो तेड़े ले आयो तो। तो हमें भी दन ही होड़ा आया तो पछे तो तेड़न आई जे कोनी। क्या पहला मने घणो कह्यो तो मैं के परीक्षा है, परीक्षा में पछे हूँ 16 तारीख री आई। तो के ठीक है। हम काले 16 हती, आज 17 हती। तो आज भी भाई वो आई जावे, गाँव आई जावे। वे बहन आई की तेड़े ले जावे। पण हूँ अजे भी ये था, वो हुई हो तो भले के भाई लारे थे तो अरे हंभाल बीजी कपड़ा हपड़ा थे ले आया, बहन ना मेलो तो ही मना मेलत। पण हूँ ये बैठी आज, कोई बात कोनी। ए भी रीति केत भी हुई करे तो ठाने के भाई बहन रो बिया है, देखो के 10 दन, महीनो दन आगुस मेल्या करे। एक भी में 4 दन रया तो ही अजे के 19 तारीख, 20 तारीख, 21 तारीख, 22, 23 रा परणी जे, अजे मना के दन घणा है। आओ मैं के भाई दन घणा है, तो परणी छे उगी दन थे जाओ जदी आल हो, बीजो तो मकी हारे है कोने, आगे जोर है कोने। कोई बात कोने। देखो आगे जदी भी जाई तो हूँ वीडियो जरूर बनाई। वो भी की रीति रिवाज हुई करे थे कमेंट करे जरूर बताया। सुबह सुबह जे कोई मन में भी होच्यो राते तो पूरो वो कोने। होचनी कदे ही नहीं जोईजे बात, और होच्योड़ी बात कदे भी नहीं पूरी हुई करे। जदे एक दम हमपो एक दम जाओ बस, यही है। होच्योड़ो हपनो कदे नहीं पूरो है। सही बात है, कहता हूँ कयोड़ो, होच्योड़ो कदे नहीं हुआ। मैं घणो ही होच्यो तो ठेठ में मैं यहाँ होच्यो तो मैं कहूँ 16 तारीख री जरूर जाई। 16 तारीख टाबरा ने 12 बजे छुट्टी हो है, पछे हूँ जाई लारी लारी हंभाल है बीजी है, कपड़ो है बीजो आपे हाहू जी लारे मिल है, बस यही है तो मोजे मन में। पण तो मना के ना तू गाँव आल, गाँव में हंभाल बीजी करे, तू कपड़ा है हंभाल है, जको भी हो कोई गहणो हैणो है तो तू ले जाए। बस ये विचार तो ठीक है। और व्लॉग थोड़ो सो बनायो और काले गाँव जाए, काले देखो कि हंभाल बीजी हाहू जी बनाई राखे और बनाने पड़ी है, वो जाने बाद में ध्यान पड़े। और गहणो हैणो भी जे करियोड़ो हुओ तो भी ले जाई, और ना करियोड़ो है तो लारे आपे लिया है। हूँ कपड़ा है हंभाले, ये भी हूँ जरूर आऊँ, हूँ ले जाई। के लारे मोटियार है तो मोटियार हुआ हुआ आवे तो इता हंभाले को लाया करे, लुगाई हर एक चीज है तो हंभाले लेगी करे, क्या कपड़ा है, कपड़ा सही ले जाए, खराब को होंगे। तो ये कारण है। तो ठीक है।